presented by Mahi Films Production. आवो ये बम आवो आवो तुम बातों हाथ बढ़ावो बाबा वरदानी के डीजे पर गाना बजावो। अगर बाबा से मिले के बाद तो ऐसे दर्शन ना हुई भक्ति में लीन होके के पड़े। हो ले लो चिलम दुनु हाथे मरिया जाते जाते ऑफर कवर येला बाटे पिया जाते जाते ले लो चिलम दुनु हाथे मरिया जाते जाते लामा बाइन कर दो बड़ो हो चले के बाद दिन भरो हो बाबा के बूटी धोलाना सब तो यारी कलना सारा कमरियन हिला के कमर चलो तो बारे बाबा के नगर हो बाबा के नगर। हो ले लो चिलम दुनु हाथे मरिया जाते जाते ऑफर कवर येला बाटे पिया जाते जाते ले लो चिलम दुनु हाथे जाते जाते सुइया पहाड़ पोकर के बच्चा हाई बिना चिलम पियल बम सकती नाई सुइया पहाड़ पोकर के बच्चा हाई बिना चिलम पियल बम सकती नाई हवे बाबा के परे शादी हो करी न तन को खराबी हो बाबा के दर्शन हो जाई हो रहिया तहार कटे जाई हो टाइम न तने को बुझाई हो सुना धरी है बाबा हाथ माथे मरिया जाते जाते ऑफर कवर येला बाटे पिया जाते जाते ले लो चिलम दुनु हाथे ले लो चिलम दुनु हाथे मरिया जाते जाते मजा नहीं पाई जे ढेर देर लगाई खींच ले लसरी कुआ अब खींची वो कर भाई मजा नहीं पाई जे ढेर देर लगाई खींच ले लसरी कुआ अब खींची वो कर भाई माहिरा जे कोरोना माना हो चली न कोनो बहाना हो तोहरे में लेटे गो बाटे हो पप्पू और झुन गइले आगे हो तनु सुकेश बड़े साथे हो सुना रोशन से मांगला न हाथे पिया जाते जाते ऑफर कवर येला बाटे मरिया जाते जाते लामा बाइन कर दो बड़ो हो चले के बाद दिन भरो हो बाबा के बूटी धोलाना सब तो यारी कलना सारा कमरियन हिला के कमर चलो तो बारे बाबा के नगर हो बाबा के नगर।